हेलो फ्रेंड्स मु कोमल आपण मानू गपना कहानी चैनल तरफ स्वागत जनाऊँगी। आपण माने आम चैनल को बहुत सारा भल पाइबा दिंतु एवं सब्सक्राइब लाइक एंड शेयर करने को जम्मा भूलु ना। फ्रेंड्स आज मु आपण को गोटे प्रेम कहानी कहबी। जदि तमे केबे काहाको भल पाइथिबो तेबे एही प्रकृत प्रेम कहानी को शेष पर्यंत देखिबो। तेबे चलंतु एही कहानी आरंभ करिबा। सूरज नामक जड़े पुओ से तांको कॉलेजर जड़े झील को भल पाउथिले जार नाम थिला नंदिनी। सूरज एवं नंदिनी कॉलेजर सेम क्लास रे थिले किंतु सेमाने अलगा अलगा बेंच रे बसुथिले। सूरज बहुत भल पाठ पढ़ुथिले किंतु आजिकाली तांकर पाठ पढ़ारे मन लागु नथिला एवं से सबुबेले नंदिनी को विषय भाबुथिले। दिने जेतेबेले से कॉलेज रु बाहरुथुले से देखिले जड़े पिला जे कि नंदिनी को सांग थिला किंतु हठात नंदिनी को हाथ धरी कहिला मु तुमको भल पाए। तापरे नंदिनी तांकु कहिले तुमे केवल मोर प्रकृत बंधु यार अर्थ नुहे मु तुमको भल पाए। किंतु सेई पिलाटी कहिला नंदिनी जेपर्यंत तुमे मते आई लव यू न कहिच मु तुम हाथ जमारू छाड़बी ना। तापरे हठात सूरज सेटारे पहुँची गले एवं सर्वप्रथमे से पुअर हाथरू नंदिनी को हाथ को छड़ाइले एवं तापरे किछि भी चिंता न करी सूरज से पिलाटी को 2-3 थर चापुड़ा मारिले। तापरे से तांकु कहिले जेतेबेले नंदिनी तुमको भल पाती नाही ताहेले तुमे ता पछरे काहेकि पड़िछ। तापरे नंदिनी सूरजं को ठेली देई कहिले तुमे आम दुहींको मध्यरे किए कहिबा। एहा सुनी सूरज मन दुख करी घर को चली आसिले एवं नंदिनी समेत कॉलेजर सबु पिला माने मध्य निज घर को चली आसिले। जेतेबेले नंदिनी घर को जाई सूरजंको विषय भाबंती सेतेबेले से रियलाइज कले सूरज केवल मते से पुओ ठारू साहाय्य कले किंतु मु तांकु केते खराब व्यवहार कली। तापरे नंदिनी भाबंती आसंता काली मु कॉलेज जाई सूरज को क्षमा मागी देवी एवं ता पर दिन नंदिनी कॉलेज को जानती किंतु सूरज से दिन कॉलेज को आसी न थांती। क्लास रे बसी नंदिनी भाबंती लागुछि मु जहा कहिथिली निश्चित सूरज को खराब लागिथिबो ना। तापरे नंदिनी श्रेणीर जड़े पिला ठारू सूरज को फोन नंबर आणती एवं घर को जाई सूरज को फोन करती। तापरे सूरज फोन उठाती एवं सूरज फोन रे नमस्कार करिबा मात्रे नंदिनी पचारती तुमे सूरज कहूछ कि मु नंदिनी कहूछि। सूरज नंदिनी को ना शुणा मात्रे से कहती हाँ मु सूरज कहूछि किंतु तुमे मो नंबर केउठु पाइल। तापरे नंदिनी कहती सूरज मु क्लास रो जने सांग पाखरु तुम नंबर आनिछि एवं यार कारण हेउछि मु तुमको सॉरी कहिबाकू चाहूछि। तापरे सूरज कहती नंदिनी तुमे मते सॉरी कहिबाकू काहेकि चाहूछ। तापरे नंदिनी कहती सूरज जेतेबेले तुमे मो स्वार्थ पई मते साहाय्य कल किंतु मु तुमको खराब व्यवहार कली एवं मु मध्य तुमको ठेली देली सेथिपाई मु तुमको सॉरी मागुछि दयाकरी मते क्षमा कर दियो ना। तापरे सूरज कहती नंदिनी तुमर किछि दोष नाही मोर सबु दोष मु तुम दुई सांगों मध्यरे आसीबाटा उचित नथिला। हाँ जदि मु तुमर बंधु थांती तेबे मोर तुम मध्यरे कथा कहिबार संपूर्ण अधिकार थांता। तापरे नंदिनी कहती सूरज तुमे मो पाई बंधुठारु बहुत अधिक कारण से समय रे तुमे ही मते साहाय्य कल एवं जा हेउ से पिलाटी मते प्रपोज करिबा पाई बहुत दिन हैला मो पछरे पड़िथिला। तुमे तांकु ठीक समय रे गुटे शिक्षा देल जा भी हेउ से पिलाटी मोर सांग हेबा पाई योग्य नथिला एवं मु ताकु भल पाए नाही। सूरज मोर गुटे इच्छा थिला तुम परी जड़े भल बंधु मोर आवश्यक अच्छी जी मोर सबू असुविधारे मते साहाय्य करिवो। तापरे सूरज कहती नंदिनी मु अच्छी ना तुमर प्रकृत बंधु आज ठारू तुमे मोर सबुठारू भल सांग। तापरे नंदिनी मध्य सूरजंक सह बंधुता करने को राजी होई गले एवं तापर दिन दुहे कॉलेज रे देखा हुंती एवं से दिन ठारू सेमाने क्लास रो गुटे बेंच रे सांगरे बसिले। वर्तमान सेमानंकर बंधुता घनिष्ठ हेबाकू लागिला एवं दुहे मध्य बाहरे बुलाबुली करुथिले। वर्तमान सूरज नंदिनी को तांको हृदयर कथा कहबाकू चाहूथिले
କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ସେ ନନ୍ଦିନୀକୁ ତାଙ୍କ ହୃଦୟର କଥା କହିବାକୁ ଯାଉଥିଲେ ସେ ସର୍ବଦା ଭାବୁଥିଲେ ଯଦି ନନ୍ଦିନୀ ଏହାକୁ ଆକ୍ସେପ୍ଟ କରିବେ ନାହିଁ, ଯଦି ନନ୍ଦିନୀ ତାଙ୍କୁ ମନା କରିଦିଅନ୍ତି ଆମର ବନ୍ଧୁତା ଭାଙ୍ଗିଯିବ। ସେଥିପାଇଁ ସୁରଜ ନନ୍ଦିନୀକୁ କେବେ ବି ପ୍ରପୋଜ କରିପାରନ୍ତି ନାହିଁ। ବର୍ତ୍ତମାନ ଧୀରେ ଧୀରେ କଲେଜର ସମୟକାଳ ସରିବାକୁ ଲାଗିଲା, କିନ୍ତୁ କଲେଜର ଶେଷ ଦିନରେ ମଧ୍ୟ ସୁରଜ ନନ୍ଦିନୀକୁ ପ୍ରପୋଜ କରିପାରିନଥାନ୍ତି ଏବଂ ସେଦିନ ସେ ବହୁତ ଦୁଃଖିତ ଥିଲେ। ତାପରେ ନନ୍ଦିନୀ ସୁରଜଙ୍କୁ ପଚାରିଲେ, ଆଜି ତୁମେ କାହିଁକି ଏତେ ଦୁଃଖିତ ହେଲା ପରି ଲାଗୁଛ? ତାପରେ ସୁରଜ କୁହନ୍ତି, ନନ୍ଦିନୀ ମୁଁ ତୁମକୁ କିଛି କହିବାକୁ ଚାହେଁ। ନନ୍ଦିନୀ ଏହା ମଧ୍ୟ କୁହନ୍ତି, ସୁରଜ ମୁଁ ମଧ୍ୟ ତୁମକୁ କିଛି କହିବାକୁ ଚାହେଁ। ସୁରଜ କୁହନ୍ତି, ନନ୍ଦିନୀ ତୁମେ ପ୍ରଥମେ କୁହ। ତାପରେ ନନ୍ଦିନୀ କୁହନ୍ତି, ଜାଣିଛ ମୁଁ ମୋ ପାଇଁ ଗୋଟେ ଜୀବନସାଥୀ ବାଛିଛି ଏବଂ କିଛି ମାସ ମଧ୍ୟରେ ମୁଁ ତାଙ୍କ ସହ ବିବାହ ବନ୍ଧନରେ ବାନ୍ଧି ହେବାକୁ ଯାଉଛି। ତାପରେ ନନ୍ଦିନୀ କୁହନ୍ତି, ବର୍ତ୍ତମାନ ତୁମେ ତୁମ କଥା କୁହ। ତାପରେ ସୁରଜଙ୍କ ଆଖିରେ ଲୁହ ଆସିଗଲା ଏବଂ ସେ ସେଇଠୁ କୁହନ୍ତି, ମୁଁ ମୋର କଥା କହିବାକୁ ବହୁତ ଲେଟ୍ କରିଦେଲି। ଏହା ଶୁଣି ନନ୍ଦିନୀ ମଧ୍ୟ ବହୁତ ମନ ଦୁଃଖ ହେଲା। କିଛି ଦିନ ପରେ ନନ୍ଦିନୀ ସୁରଜଙ୍କୁ ଫୋନ୍ କଲେ। ତାପରେ ସୁରଜ ଫୋନ୍ ଉଠାଇଲେ ଏବଂ ନନ୍ଦିନୀ କୁହନ୍ତି, ହ୍ୟାଲୋ ସୁରଜ, ତୁମର କ'ଣ ହେଲା? ନା ତୁମେ ମୋତେ ଦେଖା କରୁଛ ନା ମୋତେ ଫୋନ୍ କରୁଛ? ଏଇଟା ତୁମର କିଭଳିଆ ବନ୍ଧୁତା? ମୁଁ କିଛି ମାସ ମଧ୍ୟରେ ବାହା ହେବାକୁ ଯାଉଛି, ତୁମକୁ ତ ସବୁ କାମ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ନା? ତାପରେ ସୁରଜ କୁହନ୍ତି, କ୍ଷମା କରିଦିଅ ନନ୍ଦିନୀ, ମୁଁ ତୁମ ବାହାଘରକୁ ଆସିପାରିବି ନାହିଁ କାରଣ ମୋତେ ଗୋଟେ ଜବ୍ ମିଳିଛି ଯାହା ସହରଠାରୁ ବହୁତ ଦୂରରେ ଏବଂ ମୋତେ ନେକ୍ସଟ ୱିକ୍ରେ ସେଟାକୁ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ। ଏହା କହି ସୁରଜ ଫୋନ୍ କାଟି ଦିଅନ୍ତି। ତା ପରଦିନ ନନ୍ଦିନୀ ସୁରଜଙ୍କ ଘରେ ପହଞ୍ଚିଗଲେ ଏବଂ ସୁରଜଙ୍କର ଘରର କବାଟ ତାଙ୍କ ମା ଖୋଲନ୍ତି ଏବଂ ନନ୍ଦିନୀ ତାଙ୍କ ମାଙ୍କୁ କୁହନ୍ତି, ନମସ୍କାର ମାଉସୀ, ମୁଁ ସୁରଜଙ୍କ ସାଙ୍ଗ ନନ୍ଦିନୀ। ସୁରଜ ଏବେ କେଉଁଠାରେ? ସୁରଜଙ୍କ ମା କୁହନ୍ତି, ଭିତରକୁ ଆସ ଝିଅ, ସୁରଜ ଭିତରେ ଅଛି, ସେ ସଦାବେଳେ ତୁମ ବିଷୟରେ କଥାବାର୍ତ୍ତା କରେ। ତାପରେ ନନ୍ଦିନୀଙ୍କୁ ଦେଖି ସୁରଜ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇଗଲେ ଏବଂ ତାଙ୍କୁ ପଚାରିଲେ, ତୁମେ ହଠାତ୍ ଏଠାକୁ କାହିଁକି ଆସିଲ? ତାପରେ ନନ୍ଦିନୀ କୁହନ୍ତି, ମୁଁ ତୁମ ଘରକୁ ଆସିପାରିବି ନାହିଁ କି? ତାପରେ ସୁରଜ କୁହନ୍ତି, ନା ନା ନନ୍ଦିନୀ, ସେପରି କିଛି ନାହିଁ, ଯେତେବେଳେ ତୁମ ଇଚ୍ଛା ହେବ ଏଠାକୁ ଆସିପାରିବ, କିନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ତୁମ ବାହାଘର ହେବାକୁ ଯାଉଛି, ତେଣୁ ତୁମକୁ ସେଠାରେ ରହି ସବୁ ବ୍ୟବସ୍ଥା କରିବାକୁ ପଡ଼ିବ ନା, ଏବଂ ମୁଁ ତୁମ ବାହାଘରରେ ଆସିପାରିବି ନାହିଁ ନନ୍ଦିନୀ, ଦୟାକରି ମୋତେ କ୍ଷମା କରିଦିଅ। ତାପରେ ନନ୍ଦିନୀ କୁହନ୍ତି, ସୁରଜ ତୁମକୁ ସବୁ ବ୍ୟବସ୍ଥା କରିବାକୁ ପଡ଼ିବ, ଯଦି ତୁମେ ଆସିବ ନାହିଁ ତେବେ ମୁଁ କାହା ସହିତ ବାହା ହେବି? ଏହା ଶୁଣି ସୁରଜ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇଗଲେ ଏବଂ ସେ ପୁଣି ନନ୍ଦିନୀକୁ ପଚାରିଲେ, ନନ୍ଦିନୀ ତୁମେ କ'ଣ କହିଲ? ଏହାକୁ ପୁନର୍ବାର କୁହ। ତାପରେ ନନ୍ଦିନୀ କୁହନ୍ତି, ହଁ ସୁରଜ, ମୁଁ ତୁମ ସହ ବାହା ହେବାକୁ ଚାହୁଁଛି। ତୁମେ କେବେ ବି ମୋତେ ତୁମ ପ୍ରେମ ବିଷୟରେ କହିଲ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ମୁଁ ସବୁବେଳେ ତୁମ ଆଖିରେ ପ୍ରେମ ହିଁ ଦେଖୁଥିଲି। ମୁଁ ତୁମକୁ କେତେ ଅପେକ୍ଷା କରିଛି, ମୁଁ ତୁମକୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ, କିନ୍ତୁ ତୁମେ ମୋତେ କେବେ ବି କହିପାରିଲ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ମୁଁ ମୋ ବାପା ମାଆଙ୍କୁ ତୁମ ବିଷୟରେ କହିଲି ଏବଂ ମୁଁ ସେମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ କହିଲି ମୁଁ ସୁରଜଙ୍କୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ ଏବଂ ଏହି ବାହାଘରର ଯୋଜନା ମୋର ବାପା ମାଆଙ୍କର। ସେ ମୋତେ ବହୁତ ଭଲ ପାଆନ୍ତି, ସେ ମୋର ଖୁସି ପାଇଁ ଏହି ବାହାଘରକୁ ସ୍ଥିର କରିଛନ୍ତି। ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ତୁମକୁ ହିଁ ଅପେକ୍ଷା କରିଛି। ତାପରେ ସୁରଜ ବହୁତ ଖୁସି ହୋଇ କୁହନ୍ତି, ନନ୍ଦିନୀ ତୁମେ ମୋତେ ଡରାଇ ଦେଇଥିଲ ନା, କିନ୍ତୁ ଆଜି ମୁଁ ବହୁତ ଖୁସି। ତାପରେ ସେହି ସମୟରେ ସୁରଜ କୁହନ୍ତି, ନନ୍ଦିନୀ ମୁଁ ବି ତୁମକୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ। ତାପରେ ଦୁହେଁ ବହୁତ ଖୁସି ହୁଅନ୍ତି ଏବଂ ତାପରେ ଦୁହେଁ ବିବାହ ବନ୍ଧନରେ ବାନ୍ଧି ହୁଅନ୍ତି। ତେଣୁ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଯଦି ତୁମ ପ୍ରେମ ସତ ଥାଏ ତେବେ କୌଣସି ପ୍ରକାରରେ ଏହା ମିଳିଥାଏ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ ଆମେ ଦେଖା ହେବା। ଜୟ ହିନ୍ଦ, ଜୟ ଭାରତ।